आज बाबू मैं बाबू रे बाबू आज हमारे ग्राम पर पत्थर के लिए बड़ा सा साला हाथ लाल हो गए। अरे बाबू रे ई जौन हो जा गुन के चक्कर भैया पर गिलन मरा से बर्बाद कर सन साला रात और बीड़ी पी गिला सन। मोल बताओ हो मंगल रहन उनके खातिर बीड़ी मोल बीड़िया पी गिला सन साला लौकत ना रहसन कैसे भूत बड़ा सन बड़ा हम परेशान बानी कोनो हित्र कहतरा कोनो होत्र कहता हमार त मोल बीड़ी गांजा पी गिला सन। आहे बाबू ई साला ओझा गुनी के चक्कर में लागत साला मोल भूतवा हमरे पकड़ देले बा अपनो भूतवा ही लगेले बा हमने बतावे हमनी के से परेशानी बा बताओ साला ऐसे हमनी के घर में कबो ना होत रहे हसल साला भूत होला सन गांजा साला पियत रहल सन लौकते ना रहल सन बीड़ी पियत रहल सन तब ना लौकत रहल सन। आज आवे त भैया के ओहे कोन उपाय बताई आहे बाबू अरे का भइल रे हां का भइल अरे भैया अरे भैया का गइल अरे रात भर हम सुतल नहीं की हो भैया का है अरे रात भर हमारा से गांजा मलवाले बड़ा सन घर में अकेले रहलिया हम के अरे लौकत तड़सन भूत रहसन कार रहसन कौन कहता गांजा बनाओ कौन कहता बीड़ी पिया खाली आवाज सुनात रहल जान जी का आ मोल गांजा पी भौका भौका परत रहल लौकते न रहल से पड़ल हम सलाई बर्बाद करत मोल सलाई खत्म हो गई कौन के ना बनिए बेरा हम परेशान बनी एकदम। अच्छा तब जो पंडित जी भी हम सुनले बानी कि दादा दादी के पिंडा परवात ला पर बहुत उतना आवे लसन आ जाके पंडित जी भी कह दिए कि हमार पिंडा परवावे के बड़ुआ जाके पिंडा परवा दे हम जाता नहीं खेत पर खेतवा में पानी नहीं खे कबे हम तोरा खोजता नहीं कि खेतवा में पानी क दी तो खेत में पानी नहीं खे हम जाते पानी सरिया देवे आ तू पंडित जी लागे जाके पिंडा परवा दे चल जो पंडित जी होंगे तो हऊ के कल कि हऊ कल सोखवा के लिए रहल तो सोखवा भूत बुझात उहे कह देले पंडित जी माने भूत भ गई हन। हां हमहू पिंडा पारे के सुनले बानी लेकिन जानत नहीं कि कैसे पराला आ पंडित जी से जाके पूछ लिए आ ओकरा बाद पंडित जी के लिया जाके आ जाके पिंडा परवा दिए त पिंडवा होला कैसन हो हमहू नहीं देखल पंडित जी बताई हां पंडित जी बताई हन हां हम नहीं जाना पिंडा पारे लन हां परवावेलन पंडित जी परवावे लन हां ठीक बा तो कहां बताई हन पुलिया बैठल हयन भैया कोन जुगाड़ लगाओ हमरा रात भर परेशान कइले बाड़ सन खेतवा सुखाइल बा हम जाते नहीं पनिया क देवे ना तो धानवा मर जाई। ठीक बा तो हम जात ठीक बा तो तू जो हमहू जाते नहीं खेतवा पर ठीक बा चलो आई हो बाबू अरे पंडित जी खोजत खोजत हम तो मर गए। अरे केने पंडित जी रे बाबू का हो अरे भैया प्रणाम रे बाबू प्रणाम काने अरे पंडित जी हेने कहा त बड़ा भैया कल हन की हम जो पिंडा पारा पितर फक अरे सुप्रा मरते घबराइल कहां बड़ा मरता का बात बा बे मर्दल रात भर मेरे के परेशान कइले बड़ा सन मोल गांजा बनावता कोनो कोनो बीड़ी मलवावता कोनो कुछ करता हमरा के रात में सुते नहीं खस दिले भैया भूत। अरे मरते हम तो घबरा गोनिया भूत अरे मरते ये पगला कोई पगलाई बनी भूत भूत अरे पगला कोई भूत अरे पगला कोई भूत no, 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 no. पगला कोई रांची के टिकट बुक करा दी कहां के भैया रांची के तो रांची का करे रांची का कर दे रे हम ओने जहराला भूत हां साचू ना तो भैया कहन के पंडित जी पिंडा परवा दी न भूत भाग जियो सन पेड़ा पर हो जातड़ा तब बाबा ना ओनिए रह जा तब तक ठीके बा भैया बतिल बनतार ना कैसन होला मर तो हम भैया नहीं की देखले अबे हम नहीं की देखले लेकिन सुनले बानी कि बाबा ना पेड़ा परवावेला सा हां तो देखिया उ तब जाओ जइबो तो पते चली चल ना भैया तन तू हूं ना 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 भैया हम ही कुल ना चल ना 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 चल भैया तू भैया तू जो ऐसे जो ओनिए बा जल्दी भाग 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 चल ना तन तू चल हमारा टाइम नहीं के चल अरिया तो नहीं कूद अले चल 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 अच्छा ठीक है जा ये बैठो जो भाग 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 हम एकरा संगे जतन एकर भूत अपना कपा खोजत थाक गनी कल हम जे पुल अप बना वो जो नहीं खान ए और नहीं खान लोग पता ना कहां बड़न हम खोजे थाक हिनिए बाजार करे हम नहीं बड़न ई तो फतिंगरा हमर दे बुझाता कि कहाँ आवत है तबाह करी का हमरा के तूने बड़ा पंडित जी हो लुका जाए का चाहता न था ई बहुत बदमाश है आदमी बड़न बड़ा पंडित जी हो पंडित जी बड़ा हो कहाँ तो कल सब पिपरा पर पड़न कहाँ ने पिपरा पड़न
पंडित जी बड़ा अरे बाबू हमारा तो अरे कैसे पिंडा पराला काहे कते भेज देला हमरा सब छेड़खानी करी ए पंडित जी कैसे तो पेपर पर हमरा के नाम पंडित जी रोवा हम कोई परेशान बनी पंडित जी ए जाए ना सुनी ना पंडित जी तले सुनी ना अरे नहिले पंडित जी हो जाए चलिए घरे सब का ए जे पंडित जी सुनी ना जे पंडित जी पंडित जी फट गया रे पंडित जी बकाम पंडित जी रोवा के चल हो जा परिचय किरर चल हां हे जब बैठी पंडित जी जे बैठी ना पहले पवित्र करी ले पंडित जी हमार काम कर पंडित जी हमार काम कर पंडित जी भैया घर में क्या बेचलो का करे कौन क्यों पिंडा पर के बा हो चल होने पंडित जी गोड़ा छुले दे ना हट पंडित जी no, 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 पंडित जी हम काम कर दी पंडित जी तो हटू पंडित जी नहिला रे हाँ पंडित जी नहीं ले ना पवित्र हो पहले पंडित वो पानी लेना पंडित जी वो पानी लेना मैदान कर लो ना गंगा जल रे गंगा जल आयो पंडित जी पवित्र एक बार नहीं पंडित जी अब बोलो के हम का पंडित जी अब बोलो का कहते रे पिंडा पारे के बाद पिंडा हाँ रात में हमारा घर बहुत परेशान कर बड़ा तोरा के हाँ पंडित जी हे जे बैठी ना पंडित जी हे जा रुक रे आवत है कहां में जतो बैठ बैठ बहुत पिंडा कैसन पिंडा होला हमरो मालूम नहीं खे कोरो मालूम नहीं खे अच्छा समझाए के दिमाग लगाए के पड़ी रे फतिंगना ओने मंत्र रहा पंडित जी हां मंत्र है चल हो जा हैं हो जा चल अच्छा पंडित जी हे जे बैठ बताई पंडित जी ना पिंडा पारे के भैया कहलो ना हां कि घरे बड़ी भूत परेशान कर बड़ा सुन तोरा के अरे रात भर हमर से गंजा मलवाले बड़ा सुन दूर रहू अब बीड़ी पी गई बड़ा संभल तोरे हाँ खनियो मल खाई बड़ी मलवाले बड़ा सन हंसी हंसी घिचत रह सन हमरा ना बुझत रह सलाई बर्बाद रह सन फक भक फेंकत रह पंडित जी आ खोदिया त हमरा सा अरे मत पूछी रात भर सुतल लखी कल जे के पिंडा पारा जाई न तो भूत भाग जी सन ले रात भर ले हये खाली औरी पवित्र बजे आयु पंडित जी अरे गंगा चलो हां छुया सना है अब मैदान का गेल बड़वाई पनेल फेंकत रह मारम ना हो रहा है पंडित जी बढ़िया रे अच्छा जादे बताइए पिंडवा कैसे पारे पंडित जी आ बैठू हेनिया का होत रे बैठू जा ए पंडित जी हां हमारा हाथ लाल हो गेल बा देखता नी देखो तरी तो रात भर मलो और रात भर मलवाइले बड़ खूब मलवाइले बड़ सन कौन भेजला रे अरे भैया कल हन हौ आर ल हौ मुलायम भैया बाबू कल स हां त रुक जो ए जे रुक मंत्र पढ़ के आते कौन साला गधा पेकरा के विदा कइले बा ये बकचोनहर के गधा के बुझाता हमारा बुझाता नहीं खेते करा का बुझाता कैसे पिंडा होला है एकरा के भेजे के परी कोनो ना कोनो बहाना के गाया अरे फतिंगाना हाँ पंडित जी एगो उपाय बा पंडित जी कौन उपाय बताई अरे लॉकडाउन चलता गाया जाए के परी गाया जाए के परी हाँ कितना दूर बा पंडित जी हम नहीं गेल कबो अच्छा नहीं कस तो हम बता दे तनी कैसे कैसे होला हाँ बता दी पंडित जी बता दी अरे वना चलब ना रे हमारा टाइम नहीं खे बताई मुला दिन बढ़ चलन हाँ तोरा अकेले लॉकडाउन में गाड़ी नहीं किसान चलत हाँ हमार तबीयत खराब बा पैदले जाए के परी जो गाड़ी से साधन कर लिए कोनो अच्छा चल बताओ तनी होने कैसन होला पंडित जी कैसन होला ई का कहत रे माने पिंडवा कैसन होला तन बता देती हमरा के माले पूछिए सब तो हम का बता हमरा ना मालूम रही तो ठीक बा बता तो चल होने अथिया में होने का ले जी पंडित जी जे बता देना है जी मतलब हम देखी कैसन होला माने देखी तनी का हर तुझे कलस रे ऐसे होला कोली अगर बत्ती रही मंत्र होई अच्छा हाँ आंखें मुद के ध्यान हो ऐसे कैसन होला पंडित जी तारा मुहावा नहीं होला कैसन होला हो
बकचोन हर बताए तबे ना पंडित जी तनी बता दे पंडित है ना बता तनी फिर बता दे पंडित जी बता पंडित जी तनी बता दे हमरा के का आखिर करता कैसन होला पंडित जी गोल होला कि लाम होला कैसन होला होला ना तर नकिया फड़वा नहीं होला हो पंडित जी बतावे ना तनी कैसन आखिर होला गोल होला कैसन होला तनी पूछिए से हम का बताई जो हटबे कि ना माथा मत चाटू हमार ना चल, बताई हट। तो चल हने चल हम चल के में हमें हाँ चलू कैसे होला बता तो चल चल जी बताई और लोटो तनी देही ना पंडित जी नट हट तन की पंडित ना। जी तनी देही ना हम बताओ तनी मुर्गा मछली खाए वाला लोटवा दे देंगे चल हने तर लइकवा ना खला होटल में खातिर परसों दिनवा बका बका कइले वो सोई करा के नी पिंडा सिंडा का होला ए फतिंगला हां पंडित जी चल हम से माटी निकाल माटी माटी का होई पंडित जी ओकरे पराई आ गाड़ी बन बैसन का जीव गाया साया का सब तो धरती भगवाने करे बा तो हो जाएगा बैठावे के बाद हे जा पिंड पराई भैया कलहन के हो गया जाए के परी अरे कदहा हाँ। गोड़ में घा लगल त कहां दवाई खाला से मुंह में गोड़ में मुंह में अंतर बा न हां तो पूरा शरीर ठीक है ना एके ना बा हां वो सही गाया कइले चाहिए जे कइले हां एके बात बा आ पीना परवा दे तनी आ बैठा दे तोरा दादा दे ये हाँ। कोन ना भूतिए स हां आ बचिया दुंगो बाईस न भेजवा दिए घर रे दू गो अरे मात्रा मेहनत करो तेरे कहते दुगो अच्छा पंडित जी कसो पार दे हमरे जे पार दे पंडित जी ना तो रतिया को मलवा लगे सर फेल बाई में हो जी ना पंडित जी जे पार के निकाल माटी निकाल इनका। अब रोवन माटी निकालो निकाल निकाल रे हम बताते हैं केले पंडित जी नहीं दे रे बॉयल कहीं क्या ले पंडित जी एक और धर तीन को बाड़न जा तो धर उ तीन गो पंडित जी का रे तीन को हो गई हाँ चल ठीक बा एगो रो खाते पंडित जी पगले भी का रे अरे तराउरो उमर पूरे ना हो गिल बा अरे वो मुझे न तरह लेको के भूत परेशान करे सरो एग्री परवा ली अपन देख हट बुढ़ बकरी का चल अच्छा तीन गो हाँ चली रे मो तो हम सब पूरी सरकार खाए ना अब जाई एक घंटा से माथा चटले बा चली हो गई अब बोली पंडित जी लेवर दे तो सही सही से क दे चिकन कुल हम ही करब हमारे के कर करी? कही कुल हाँ करू तो अब पंडित के चक्कर में झूठिया के ना बुरबक पनर बनी भाई बड़ा चढ़ा के चल कर हाँ हो गई पंडित जी और बोली ठीक बा आंख बंद कर हाथ जोड़ हाथ धोका हो में से रो हाथ धोले बनी अरे नहिले धोइले में सुबह 4 बजे के बुरबक बना तला मैदान को कइला कह तड़के नहा के आओ तनी कैसे बतियाओ तरे ये तो बचियो ना दही जाए तो भैया कसम एकर बलाई हो रही इना तो बहुत तबाह कइले रही दादी के बैठा द आ दादा के बैठा का करता रे आ गई पंडित जी हो आओ गई। जाओ हाँ बोली बैठ हाँ बोली हाथ जोड़ ऐसे ऐसे हाँ हाँ आंख बंद कर ले ले हाँ पंडित जी आंख बंद कर एकदम ध्यान कर 3 हली लिहुर के गोड़ लगता गिर जाए तब कहाँ गिरबे उन्हें खाल फिर अखिया खोद दलस आज ये सर रती करे अखिया बंद करे हम्म खड़ा हो, तनी से नूर बढ़िया से रे कैसे करत रे हाँ नेहुर के गोड़ लाग बढ़िया से मंत्रा पढ़ी पंडित जी पढ़त रे मने मने सबको सुनावल जला हाँ और ना ठीक बा और एक बेर हाँ एकदम शांति मिलत एकदम शांति मिलत तोरा दादा दादी के एको ना ये संदेश हम एकदम ध्यान लगैले बनी गोड़ लगत रहिए हाँ ठीक है एकदम एकदम चल गुलसन बैठ गुलसन बाहर बा ठीक है बस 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 पठा बस ते पिठिया ठोक दी चल एको ना ये सन आशीर्वाद बा हाँ दूगो बच्चिया विदा करवा दी पंडित जी अरे एमा कुछ लौकते निखे अरे तोरा लोग की हाँ हम पंडित है तू हवे पंडित कुछ न लौके में तोरा राती खुनी लौकिया सन उहो ना लौकिया सन ना लौकी तब तो पंडित जी ठीक हाँ बा। तो चल चल के हाँ एकदम हम बैठा देनी होनी के एकदम किला ना टूटी अब हो गए पंडित जी हाँ चल जाए दे गए ना जाए के पड़ी गया ना जाए और कुछ कहे के बा ना
हाँ चलो बछिया पहुंचा दिए बाकी बाछी अरे बाछी पंडित जी ने के सही को बोकावा बा एकदम माथा चटता काम करवा देनी तब ये अंडो अंडो बन ज्यादा बलाई ओराइल कसहूं एकरा कुछ बुझाता बैल के हमरो बुझाते ना रहे अरे दूगो कले में एको बछिया दीही चले तब घर बहुत तबाह कैले बस सुबह से पंडित जी करे चल के हाँ हो गेल ना हाँ तू जो हम तू जो जाई हाँ जो भूत पंडित जी आ गेल सब फिर घर में तो बात बिगड़ जाई ना ऐसा जो हाँ तो ध्यान रखब जाता नहीं हम जो ठीक बा सरू के पिंडा का कहला सिंडा का कहला आए कसम मूर्ख भइल ना दूगो कहले बे कहू दे दी तो हमर कमे और याद जइबा लाई बड़ा दिक्कत होता दम पगला के धइले रहे सुबह